अभिषेक आर्या, अभिषेक आर्या, अभिषेक आर्या, धूल बाजार। पीहू रिकॉर्डिंग स्टूडियो धूल बाजार। कवना करा के सल्ला लुटत हर मजा सजा भइल हमार। कवना करा के सल्ला लुटत हर मजा सजा भइल हमार। अरे आधी आधी रतिया हिलावतावे खटिया मिलल भोजपुरिया भातार। अरे आधी आधी रतिया हिलावतावे खटिया मिलल भोजपुरिया भातार। म्यूजिक डायरेक्टर अभिषेक आर्या, अभिषेक आर्या, पीहू रिकॉर्डिंग स्टूडियो